जय श्री उल्लू देव महाराज की। प्रिय भक्तों, आज धन का पिटोरा उल्लू देव खोल रहे हैं। यह मंत्र नहीं है, यह जादुई उल्लू मंत्र है। एक बार अगर आपके घर में बच जाता है तो किस्मत को भी घुटने टेकना पड़ जाता है। यह इतना ज्यादा चमत्कारी मंत्र है। अगर आप इस मंत्र को 2 सेकंड मोबाइल फोन पर चलाकर छोड़ दो, अंधाधुआं पैसा बरसेगा और किस्मत की घड़ियां ऐसे खुल जाएगी कि बंद ताला आपका खुल जाएगा और पैसा ही पैसा बरसना शुरू हो जाएगा। आइए दिव्य मंत्र का श्रवण करते हैं। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा।
ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा।
ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्रां क्रीं श्रीं उल्लुकाय ह्रीं फट् स्वाहा। अगर वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर कर ले और बेल आइकन दबा दे और हमारे चैनल को सपोर्ट करें।